अगर आप भी चाहते हैं RRKM फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबा के हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना न भूलें। के कोयलिया भोरे जागो है जागो मैया सेहरा वाली। कुह के कोयलिया भोरे जागो है जागो मैया सेहरा वाली। लेके खरा बाटे हाथ सेवका पूजा थाली। लेके खरा बाटे हाथ सेवका पूजा थाली। भई गली भोर मैया आँख तनी खोली। असरा लगा के अली भोर दिना झोली। भोर दिना झोली मैया भोर दिना झोली। भई गली भोर मैया आँख तनी खोली। असरा लगा के अली भोर दिना झोली। झुलुआ लगवले मैया निमिया के डाली मैया सेहरा वाली। झुलुआ लगवले मैया निमिया के डाली मैया सेहरा वाली। लेके खरा बाटे हाथे सेवका पूजा थाली। लेके खरा बाटे हाथे सेवका पूजा थाली। सब मिल जुली मैया भजन तोहर गावेले। राजेश उजाला पंकज ताली बजावेले। ताली बजावे सेवका ताली बजावेले। सब मिल जुली मैया भजन तोहर गावेले। राजेश उजाला पंकज ताली बजावेले। मुकेश विकास कहे तू ही हो काली मैया सेहरा वाली। मुकेश रमेश कहे तू ही हो काली मैया सेहरा वाली। लेके खरा बाटे हाथे सेवका पूजा थाली। लेके खरा बाटे हाथे सेवका पूजा थाली। presented by RRKM Films।